रहस्य इंटरनेट को अस्तव्यस्त करदेला भली रहस्य सकीडा 3301 2012 4 जनवरी से समय विख्यात वेब कम्युनिटी साइट 4chan रे जने यूजर गोटे छवि पोस्ट कले। छविर क्रिएटर निजकू एनोनिमस रखिया पई 3301 छद्म नाम व्यवहार करथिले एवं बुद्धिमान लोकंकु सेही छवि रे थिबा रहस्य को बाहर करिया पई कहिले। किए बा जानितिला सेते बेले सेही छविटी हेबाकू जाउची एही शताब्दीर इंटरनेट रो सबटु बड़ रहस्य जा ठंडा मथारे ग्रास करिबो बुद्धिमान रो बुद्धिटिकू। छवि को पोस्ट करियार किछि मिनिट मध्यरे जने यूजर पोस्ट करा जाइथिबा फाइल टिकु टेक्स्ट एडिटर रे कन्वर्ट कले। कन्वर्ट करिया मात्रा के गोटिए अर्थपूर्ण टेक्स्ट मिली गला जोंथिरे लेखा थिला कट एंड कट टिबरियस क्लोडियस कर्सियस कहिसंती। ठीक ता तळे गोटिए छविर लिंक दिया जाइथिला जाकू क्लिक कला परे गोटिए साधारण छवि सामना को आसिला जोंथिरे लेखा थिला कि आपण रहस्य उद्घाटन करिबारे असमर्थ हेले बट किछि बुद्धिमान यूजर सेठारे दिया जाइथिया मेसेज को धरि परिले जोथिरे लुक एवं गेसेस नामक दुईटी शब्द को सेमाने गोटे क्लू बोली भाबिले। लुक अर्थात देखिबा, गेसेस अर्थात अनुमान करिबा। किछि पार्टिसिपेटर बुझी परिले कि आउट गेसेस नामक गोटे एप्लिकेशन रहिछि जोथिरे छवि एक्सट्रैक्ट करा जाय। एहा बुझी परिया परे जणे यूजर प्रथम छविटी को आउट गेसेस रे एक्सट्रैक्ट कले आ सेथिरु जो इन्फॉर्मेशन मिलिला सेथि मध्यरे थिला गोटे लिंक जो लिंक रे क्लिक कला परे यूजर माने सब रेडिट रो गोटे पेज रे पहुंच गले। रेडिट हेउची गोटे वेब प्लेटफॉर्म जोथिरे आपण एनोनिमस रही कोनोसी भी विषय उपरे निजरो प्रश्न रखि परिबे अथवा अन्य लोकंकर मतामत जानि परिबे। सेही लिंक रो सब रेडिट पेज रे देखिया को मिलिला गोटे बुक रो असंख्य पृष्ठा हेले सेही बही रो कोनोसी एक पृष्ठा रे गोटे कोड मिलि गला जोथिरे लेखा थिला कॉल अस एट यूएस टेलीफोन नंबर 2143909608। सेही नंबर रे कॉल कला परे एही प्री रिकॉर्ड मैसेज को सुनिया को मिले। Very good. You have done well. There are 3 prime numbers associated with the original final.jpg image. 3301 is one of them. You will have to find the other 2. Multiply all 3 of these numbers together and add a .com on the end to find the next step. Good luck. Goodbye. व्यूअर मानको सुविधा पई मु याकू ओडिया रे अनुवाद करी कहूची। बहुत भलो तमे भलो काम करिछ। एठारे मुख्य बा चूड़ांत जेपीजी फॉर्मेट रो छवि सहित 3टी भिन्न भिन्न संख्या युक्त होई अछि। 3301 सेथि मध्यरु गोटिया नंबर तुमको आउ दुईटी रो संधान करिया को पड़िबो। 3टी नंबर को खोजी ताकू गुणन कर गुणफल सहित .com लगेई सर्च कर तमे निजे परवर्ती पदक्षेप पाई जिवो। सौभाग्य तुमको शुभ विदाय। परदिन सेही छविटी को यूजर मानक द्वारा पूरा इंटरनेट रे पोस्ट करा गला। किछि बुद्धिमान यूजर लागि पड़िले सेही छविर रहस्य बाहर करिया पई एवं किछि बड़ बड़ संस्था मध्य सेही छवि पछर रहस्य को जानिया पई आग्रह प्रकाश कले। हेले समस्त निराश होंती बंद कर दियंती निज मुंड घटेइबा। रही गला गोटिए प्रश्न कियो अछि या पछरे। किछि मास परे किछि यूजर बाकी दुईटी नंबर को उद्धार करिवारे सफल होई गले। यूजर माने बुझी परिले कि बाकी दुईटी नंबर असल रे ओरिजिनल इमेज रो दैर्घ्य एवं प्रस्थ तेणु दैर्घ्य एवं प्रस्थ रो दुईटी नंबर को परस्पर भितर गुणन करा गला। गुणन करिया परे जो नंबर टी मिलिला सेथिरे .com लगेई यूजर माने पहुंच गले गोटे वेबसाइट रे। सेही वेबसाइट रे सकीडार लोगो तळे चलतिला गोटे टाइमर। सेही टाइमर 0 होला परे गोटे कोऑर्डिनेट रो लिस्ट सामना को चली आसिला। सेही कोऑर्डिनेट गुडी को पृथ्वी रो विभिन्न स्थान रे पॉइंट करथिला जोंथिरे 5टी देशर 14टी लोकेशन दिया जाइथिला। एबे संपूर्ण पार्टिसिपेट मानको ऊपर निर्भर करथिला कि सेमाने सेमानको पाखापाखी स्थान हिसाब रे जेकोनोसी भी गोटे स्थान रे पहुंची सकीडार निर्देश ग्रहण करि परिबे। एबे जो माने एहा भाबुथिले कि सकीडा गोटे सीक्रेट ग्रुप सेमाने एबे संपूर्ण भाबरे विश्वास करिया को लागिले कि एहा असल रे गोटे इंटरनल सीक्रेट सोसाइटी कारण केवल गोटे रहस्य बाहर करिया पई सेमानकर एते गुडी देश रे रिच थिबा बिल्कुल भी सामान्य विषय नुहे। प्रतिटी लोकेशन रे थिला सकीडार गोटे पोस्टर जो पोस्टर रे थिला सकीडार गोटे सिंबल एवं गोटे करी क्यूआर कोड नहीं जाए गोटे लिंक पाखकू लिंक नहीं जाए गोटे छवि पाखकू छवि नहीं जाए गोटे प्रतियोगिता को एवं प्रतियोगिता नहीं जाए गोटे बही पाखकू एवं बहीर कोनोसी एक पृष्ठ रे थिला गोटे वेबसाइट रो लिंक। किंतु एथर संपूर्ण रहस्यटा अजଣା थिला काहेकिना सेही वेबसाइट केवल किछि संख्यार पार्टिसिपेट मानकू सिलेक्ट करे एवं बाकी समस्त को रिजेक्ट करे। वेबसाइट टी पूरा पूरी बंद हैला परे गोटे मेसेज शो हुए जोथिरे लेखा थिला कि वी वांट द बेस्ट नॉट द फॉलोवर अर्थात आमको उत्तम मनीष दरकार अनुसरणी नुह। जो मानकू एही प्रतियोगिता रे परवर्ती सुजोग दिया जायथिला सेमानकू स्पष्ट भावरे जणै दिया गला कि सेमाने जेमिति बाकी पार्टिसिपेट मानक सहित कोलाब न करंती किबा निजस्व कोनोसी भी इन्फॉर्मेशन जेमिति कहारी सहित शेयर न करंती। हेले
अधिकांश यूजर एही कथा उपरे अधिक ध्यान देले नाही जहार परिणाम स्वरूप से माने इन्फॉर्मेशन लीक करबा संगे संगे ही रिजेक्ट हे गले हेले किछि इंटेलिजेंट यूजर इंडिविजुअल भावरे रहस्य उद्घाटन करियारे लागिथिले एका एका प्राय गोटिए मासर निरापत्ता परे रेडिट रे गोटिए पोस्ट करा जाइथिला सकीडा माध्यम रे जोंथरे लेखा थिला कि सकीडा जेमिति बुद्धिमान मनुष्य को खोजुथिला ताको सेमिति बुद्धिमान मनुष्य मिल जाइछि बट सेई बुद्धिमान व्यक्तिटिरो कोन हेला ताहा आजि पर्यंत गोटे मिस्ट्री एही वार्ता परे समस्ते भाबिले कि सकीडार प्रतियोगिता केवल गोटे उद्देश्यहीन रहस्य थिला जहा यूजर मानको समय नष्ट करुथिला एते दिन पर्यंत कारण ओरिजिनल इमेज रो सब प्रश्नर उत्तर काहारी पाखरे भी स्पष्ट नथिला हेले कोन पई एही फजल की अछि एहा पछरे कोन हबो जदि केही शेष पर्यंत पहुंची परिला जा होना काई एहा तो आरंभ थिला सकीडार प्रत्येकटी रहस्यमय छबिर कोड को क्रैक करी मिलुथिला गोटे पीजीपी सिग्नेचर जोथि पई पार्टिसिपेट माने बुझी पारुथिले कि एहा हेउची सकीडार ओरिजिनल छबि बिकॉज़ पीजीपी सिग्नेचर को नकल करिबा असंभव थिला हेले एहा परे भी अनेक गुडिए फेक पोस्ट सकीडार ना को नकल करी पोस्ट करा जाउथिला किंतु पीजीपी कोड मेळ खाउ नथिला हेले सकीडार शेष छबि ठीक गोटे वर्ष गोटे दिन परे पुणी पोस्ट करा गला जहार पीजीपी सिग्नेचर मेळ खाउथिला माने सकीडार यात्रा पुणी आरंभ हैला राउंड टू एंड रो यात्रा एथरो प्रतियोगिता अलगा हिथिले मध्य घटनाटा बिल्कुल एका परिका थिला इमेज पाखरु कोड कोड पाखरु लिंक लिंक पाखरु बही एवं बही पाखरु उद्धार हुए गोटे म्यूजिक जहा मध्य रे थिला गोटे कोड आ सेही म्यूजिक रो ना होची द इंस्टर इमर्जेंस से म्यूजिक रे थिबा कोड को डिकोड करी मिलिला पुणी आउ किछि लोकेशन एवं पुणी थरे आरंभ हैला पृथ्वीर विभिन्न स्थानरु क्यूआर कोड संग्रह करिवार प्रतियोगिता हेले एथरो 4टी देशर 8टी लोकेशन दिया जाइथिला एवं पूर्व थर परी एथर भी केवल किछि पार्टिसिपेट माननकु सिलेक्ट करा गला एवं से माननकु सेही वेबसाइट रे आगु को जिवार अनुमति दिया गला एवं ग्रुप भांगी इंडिविजुअल भाबरे काम करिया को निर्देश दिया गला परंतु गोटिए मास परे गत थर परीक्षा एथर कोनोसी भी ऑफिशियल मेसेज सबरेडिट पेज रे दिया जाय नथिला कि से माने बुद्धिमान व्यक्तिटी को पाइछंती कि नाही ए रहस्य मध्ये ठंडा हवा को लागिला एवं सकीडा पुणी थरे अदृश्य होई गला कोनोसी भी संकेत न देई कि ए सब काहे की एवं कोन पई हेले सकीडार यात्रा एठी समाप्त हेई नाही 2014 रे पुणी थरे राउंड टू एंड रो समय आसिला यस एथरो भी घटनाटा एका परिका थिला इमेज पाखरु कोड कोड पाखरु लिंक लिंक पाखरु बही हेले एथर गीत बदल रे गोटे ट्विटर रो छवि एई छबिटी को डिकोड करिया परे पार्टिसिपेट माननकु गोटे अद्भुत बुक बा बही मिलिथिला बहीटीर ना थिला लिबर प्रीमियस लैटिन भाषा रे एहार अर्थ हेउची फर्स्ट बुक बा प्रथम बही एवं एहा स्पष्ट थिला कि एई बहीर लेखक सकीडा बोली 2013 रे रुनिस वर्णमाला प्रकाशित होइथिला जोंथि पई जणा पडिला कि एई बही को मध्ये रुनिस भाषा रे लेखा जाईची हेले सेई बही को अनुवाद करी देखिला परे सेई बहीर अधिकांश अर्थ संपूर्ण रहस्य थिला सेई बही रे विभिन्न आदर्श एवं दार्शनिक धारणा लिपिबद्ध होइथिला जाहाकू आपण सकीडार धारणा बोली मध्ये कहि परिबे सेई बही रे रचना माध्यम रे अलौकिक संस्कृतिर तुलना कर जाइथिला एवं सेई बही रे स्वाभाविक भाबरे अद्भुत चित्र एवं किछि अद्भुत कोड दिया जाइथिला उदाहरण स्वरूप एई पेज रे पार्टिसिपेट मानकु गोटे वेबसाइट को जीवा पई कुआ जाइछि जहा गोटे डीप वेब बा डार्क वेब रो साइट हेले सेई साइट को आजि पर्यंत डिस्कवर करा जाई पारि नाही बा करा जाई नाही रुनिस भाषा रे लेखा जाइतिबा 64टी पेज भितरु केवल 19टी पेज को आजि पर्यंत सक्सेसफुली ट्रांसलेट करा जाई परिछि 2015 रे समस्त को लागुथिला कि सकीडा पुणी थरे किछि नुआ पजल नै आसीबो आ सेई बहीटी को बदे केही जणे पूरा पूरी ट्रांसलेट करी रहस्य उद्घाटन करि सारिछि हेले सकीडार 2015 रो पोस्ट एहा दर्शौथिला कि सेई बहीर रहस्य को केही भी उद्घाटन करि पारि नाहंती जोथि पई पार्टिसिपेट माने सेई बहीर रहस्य को जानिया पई पुणी थरे काम रे लागि गले प्राय 4 वर्ष बीती गलानी आज 2019 बट सकीडार कोनोसी भी पोस्ट आज पर्यंत देखिया को मिले नाही 2012 मसियारे जेतेबेले सकीडार प्रथम छवि प्रकाशित होइतिला सेतेबेले समस्तनकु लागुथिला कि एहा बदे गोटिए प्रोडक्ट बा प्रोडक्ट रो मार्केटिंग स्ट्रेटजी काहेकिना माइक्रोसॉफ्ट भली कंपनी एआरजी पजल तयारी करथिला आर्टिफिशियल इंटेलिजेंस मूवी को प्रमोट करिया पई एवं हेलो 2 रिलीज होबा आगरु भी एमिति ही गोटिए स्ट्रेटजी यूज करा जाइतिला हेले सकीडार रहस्य बाहरिबा सहित एहा स्पष्ट होई गला कि एहा कोनोसी मार्केटिंग स्ट्रेटजी नुह ताले सकीडार असल उद्देश्य कोन आमे जदि फाइनलिस्ट रो मेल चेक करिबा तेबे आमे संभवतः जानि परिबा कि सकीडार उद्देश्य कोन
फास्ट पजल रो फाइनालिस्ट एही मेल को प्रकाशित करथिले। एही मेल रे सकीडा निजकू इंटरनेशनल ग्रुप बोली कही परिचय दिए एवं सकीडा अनुसार गोपनीयता हेउची समस्तंकर गोटे अविच्छेदनीय अधिकार जोथि पई से माने लोकंकर गोपनीयता को आहुरी अधिक सुरक्षित रखिया पई बुद्धिमान लोकंकु एही काम रे नियुक्ति दउछंती। नक्स पलाई जे कि जने यूट्यूबर से एहा दाबी करिसंती कि से सकीडार पजल को सॉल्व करथिले एवं तांको सकीडा तरफरु रिक्रुटमेंट पई मेल मध्ये आसीथिला हेले शेष पर्यंत तांको सहित केही भी कांटेक्ट कले नाही। नक्स पलाई को अनुसार सकीडा गोटिए एमिति सॉफ्टवेयर बनिया पई चाहुथिला जहा साहाय्य मनुष्यर इंटरनेट बा वास्तविक प्राइवेसी माने लोकंकर गोपनीयता को आहुरी अधिक सुरक्षित करा जाई परिबो एवं सकीडा निजर आदर्श एवं चिंताधारा को समस्तक पाखरे पहुंचेगा को चाहुथिला। आपण जदि से पजल विषय आहुरी अधिक जानिया पई चाहुचंती तबे नक्स पलाई यूट्यूब चैनल को विजिट करि परिबे। बट व्हाट इज द ट्रुथ? देखो आजिका टाइम रे आमे जे कोनोसी भी सर्विस व्यवहार करी पृथ्वीर कोनोसी भी स्थान रे निजर पोस्टर टांगी रखि परिबा। तेनु एई क्षेत्र रे जणे मनिष ई सब करिछि बोली मते लागुछि काहेकि ना सकीडार प्रतिटी पोस्टर प्रतिटी देशर इंटरनेशनल एयरपोर्ट रो पाखापाखी देखिया को मिले। अर्थात एमिति हेई पारे कि जणे मनिष सब जगह को ट्रैवल करी एई पोस्टर गुडी को लगेछि हेले सेई लोकटी किए बा एमिति काहे की करा जाइछि एहा आजि पर्यंत केही भी जानि पारि नाही। बट माय पर्सनल थिंकिंग एहा। व्हाट डू यू थिंक? आपन को कोन लागुछि कमेंट रे निश्चय जणीबे। आ एई वीडियो को गोटे लाइक कर दियंतु आ निज प्रियजनक सहित एई वीडियो को शेयर करंतु। आ एमिति इंटरेस्टिंग वीडियो देखिया पई आपन हम चैनल को सब्सक्राइब करी पाखरे आस्तुवा बेल बटन को मध्ये प्रेस कर दियंतु।